शिव मंदिर के बेलपतर कहला जे धरी कर जासु हैं पलता पतर काला के धरी के नीचन बोली छ हैं माई सेमी पतर भी तो तीनटा पतर माई सेमी पतर भी तो तीनटा जे बेल पतर है तीनटा हटा के खरी पड़ मोटा तो बाबा आगरी हबार पथार एगो पलता पतर के बोल होय ननिलो वाह सेमाने कहिचन जे हां बेलपतर केनु मिली थिला हां और कहला जे बेलपतर धरी के जासु सते होय सत कथा पस्ता पतर भी तो तीनटा देसरा बोलो से बाबा तो आरो आग्रह हबार पथार होय सते हम से छोट टिकने आग्रह हेली सत कथा ननिलो वाह हेन ताहले कहि देमा हां जहा जानमा कहि देमा सत कथा सब तो कहि नि पारु ननी जतकी जानि थिमा सतकी कहमा जा गुरु नुआई छु बोलो सतेले नानी हां आगो सुण सुण सुज्ञ जन आज्ञा देई करी मन हे सुण सुण सुज्ञ जन देई करी मन हे पचारिला प्रश्न गोटी कहिमी बहन पचारिला प्रश्न गोटी कहिमी बहन आगो मामू गो दिने काना हेतिला काना हिदार मां लक्ष्मी दिने विष्णु के पचराले कहां बोले जे नागो मामू जेते बेले विष्णु के पचरो छ लक्ष्मी जे हे प्रभु मुई तो तुमको पूजा करू छे जगत रो समस्त तुमको पूजा करसो तुम्हें कहा के पूजा करसो कि नहीं करो बोली हां जिसने विष्णु भगवान बोले कहां बोले आमे तो जुगे जुगे अवतार सब जुगे अवतार हेसु जुगाला पुरुष होचंती शिव हां मुई से शिव के पूजा करसी बोली सतेलो सतेले नानी जिसने लक्ष्मी देवी दिने भाबले हां जदी मुई जहा के पूजा करू छे हां मोर प्रभु जदी पूजा करू छन शिव के मुई का करे पूजा नहीं करमी बोली हां और दिने लक्ष्मी देवी पूजा करी गली जेतबेले लक्ष्मी पूजा करी गले काना कले मामू आगो एको दिने लक्ष्मी देवी गले पूजा करी आगो एको दिने लक्ष्मी देवी गले पूजा करी जेते बेले लक्ष्मी देवी पूजा करी जाउ छ लक्ष्मी काना धरि करी पूजा करी जाउथिले काना धरतिले से टाइम रे बेलपत्र नहीं थई गो मामू काना थिला लक्ष्मी काना धरि करी पूजा करी जाउथिले काना धरि के रे मां आगो सोहे आठ पद्म धरी गले पूजा करी आगो सोहे आठ पद्म धरी मामू गले पूजा करी लक्ष्मी सबुदिन 108टा पद्म धर के शिव मंदिर के पूजा करी जाउथले होय जेते बेले 108टा पद्म धर के पूजा करी जाउथले
ଯେତେବେଳେ ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଶେଷ ପାଲି ହେଲା ହଏ ହଏ ଯେତେବେଳେ ଲକ୍ଷ୍ମୀ 108ଟା ପଦ୍ମ ଫୁଲ ତୁଲେ ଶିବ ମନ୍ଦିରକେ ପୂଜା କରିଗଲେ ହଁ अच्छा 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 ଯେତେବେଳେ 108ଟା ପଦ୍ମ ଧରିକି ମନ୍ଦିରକେ ଯାଇଛନ୍ ହଏ ସେନ କାଣା କଲେ ନନି କା କଲେ ମାମୁ ଗो ओ ଯେତେବେଳେ ଲକ୍ଷ୍ମୀ ପଳେଇ ଗଲେ ଶିବ ମନ୍ଦିରକେ ଆଗ 108 ପଦ୍ମ ଲକ୍ଷ୍ମୀ ଶିରା ଚଢାଇଲେ ମାମୁ ଗো ସବୁଦିନ ଲକ୍ଷ୍ମୀ ଯାଇକି 108ଟା ଲେଖାନ ପଦ୍ମ ଚଢଉଛନ୍ होय ଯେ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କର ଶେଷ ପାଲି ପୁରି ଯାଇଛେ होय ସେନ ଶିବ ମହାପ୍ରଭୁ କାଣା କଲେ କା କଲେ ଆଗ 2 ପଦ୍ମ ଶିବ ପ୍ରଭୁ ଗୁପ୍ତ କରିଦେଲେ আর কি করিবি বলি লক্ষ্মী মনরে ভাবিলে ଆଗ ମାମୁ ଯେତେବେଳେ ଲକ୍ଷ୍ମୀ ଦେବୀ ସେହି ପଦ୍ମ ଫୁଲ ଚଢଉଛନ୍ ହଁ ଗନି ଗନି ଯେତେବେଳେ ପଦ୍ମ ଫୁଲ ଚଢାଇବେ କେ 106ଟା ପଦ୍ମ ହେଲା होय ଯେ ଲକ୍ଷ୍ମୀ ମନେ ଭାବିଲେ का बोले ଯେ ମୁଇଁ ସବୁଦିନ ପ୍ରଭୁକେ 108ଟା ପଦ୍ମ ଚଢଉଥିଲି आनी थिनी ଆଣିଥିଲି ଆଜି ବି ତ ଘରୁ ଗନି କରି ଆଣିଥିଲି 108ଟା ପଦ୍ମ आहे वाला ଆର ଜୁଡେ ପଦ୍ମ ଫୁଲ କାହିଁ ଗଲା ବୋଇଲେ होय ଯେ ସେନ ଲକ୍ଷ୍ମୀ ଭାବିଲେ ହଁ ଯେ ମୁଇଁ ତ 108ଟା ସବୁଦିନ ନୀତି ଭଗବାନ କେ ଚଢଉଛେ ହଏ আর আজ নেই চড়ামি মোর তো মনস্কামনা পূর্ণ নেই হিও বলে होय আর লক্ষ্মী কানা কলে মামু কা কলে আগস্ত ন কাটি লক্ষ্মী দেবী শিরা চড়াইলে আগস্ত ন কাটি লক্ষ্মী দেবী মামু শিরা চড়াইলে মামু গো যেতেবেলে লক্ষ্মী কানা বইলে কা বলে 106টা পদ্ম হয়েছে হ্যাঁ আর মতে প্রভু মোর ସବୁবেলা কহসন होय যে লক্ষ্মী পদ্ম যেনতা সুন্দর দিশুছে তোমার স্তন মধ্য এন্টা পদ্ম ভলিয়া দিশুছে होय যে লক্ষ্মী তাকর মনে ভাবলে মোর স্তন বি তো গোটে পদ্ম এ আর মো শিবঙ্কে মোর স্তন কাটি করে চড়াই দেমি বইলি আর তাকর নখরে গো মামু নখরে টিকে পদ্ম তাকর ছেড়ে আনলে होय আর শিবঙ্কর শিরা চড়াই দেলি अच्छा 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 কেতটা হেলা গো মামু हां 107টা পদ্ম হেলা কাহলা আর রহিলা গুটি होय আগ আউ এক স্তন লক্ষ্মী কাটিবার বেলে এই সময় শিব রহ লক্ষ্মী বলে যেতেবেলে লক্ষ্মী আর গোটে স্তনর তাকর যেতেবেলে ছিড়ে করে দেমি বইলে এই সময় শিব প্রভু আসলে हां আর রহিজ লক্ষ্মী বইলে होय তুমি কাহলা যে স্তন কাটুছ বইলে মুই তোমার ভক্তিকে জানি নেই পারলি হ্যাঁ আর তোমার জুড়ে পদ্ম পুষ্পকে গুপ্ত করে রখি দিয়েছিলি होय बेटा তুমি এই পদ্ম পুষ্পটা নিও আর মোর শিরে চড়াই দিও বইলি हां যে সে জায়গা থি লক্ষ্মী বহিলে का बोले মুই এত বড় মূল্যবান জিনিস মুই তোমাকে দেলি ন আর কা করে সে পদ্ম ফুল আনমি होय তোমার মোর তো তুমি ভক্তি জানি নেই পারলো আর মোর পদ্ম ফুলকে গুপ্ত করে রখি দেল होय আর মুই নেই আনে বইলি हां যেতেবেলে যে স্তনকে ছিড়েছিলে ভুজিনিয়ার স্তনকে গো মামু সেই স্তনকে যেতেবেলে তলে পকেই দেলি होय সেন কানা বেলে শিব का बोले তুমি স্তন ভাবিকি যেতেবেলে মোর শিরে চড়াই দিয়েছ ই কলিযুগে তো সমস্তে কিহে নেই পন বইলে সে লক্ষ্মী কানা কলে যে ভুজিনিয়ার স্তনকে ছিড়েছিলে होय সেই স্তনকে তলে পকেই দেলি अच्छा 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 আগ সেই স্তন রুগ জান বেল গছ যে জনম মামু গো গোটে কথা গো মামু আগ সেই স্তন রুগ জান বেল গছ যে জনম আগ শিব পুরাণ প্রমাণ আহে সন্থ জন